ह 2800 साल पुराना हवय, जे किला के तौर पे देखहू आप मन ह, त पूरा ये जन पत्थर हवय ना, ये सब जमीन से निकले हे, जतेक भी दिखत हवय, ये सब ह जमीन से खुदाई करे गे हवय। सबले पहले आप मन ला मैं शिवलिंग के दर्शन कराहूँ। ये जोन शिवलिंग हवय, ओह जब खुदाई करे गे रिहिस हवय, तब के निकले गे हवय। अउ यहाँ पे जो नंदी हवय, ओला अभी स्थापना करे गे हे। लेकिन ये कुआं ला अभी रखे गे भी गे हवय, देखत हव कि एला संरक्षित रखे बर एक ना टीन वीन लगाए गे हे, एक ना लोहा के ग्रिल लगाए गे हवय। अभी मैं ह मौजूद हवं छत्तीसगढ़ के धर्म नगरी अउ प्रयागराज कहे जाने वाले राजिम। आप मन अक्सर राजिम आत हव, त राजिम लोचन के दर्शन करत हव, कुलेश्वर नाथ के दर्शन करत हव। अभी आप मन पीछे देखहू ना, त आप मन लक्ष्मण झूला देखत हव। अउ मैं जहाँ पर अभी मौजूद हवं, एला सीताबाड़ी कहे जाथे। आप मन ला बता देत हवं कि जे जगह म मौजूद हवं, ये जगह के जोन हवय, ये जमीन से खुदाई करके एला निकाले गे हवय, जेकर बारे में अभी शायद बहुत से लोगन मन ह नइ जाने, लेकिन पुरातत्व विभाग हवय, एला सीताबाड़ी नाम दे गे हे, जेकर मान्यता ये हवय कि बताए जाथे कि यह 2800 साल पुराना हवय, जे किला के तौर पे देखहू आप मन ह, त पूरा ये जोन पत्थर हवय ना, ये सब जमीन से निकले हे, जतेक भी दिखत हवय, ये सब ह जमीन से खुदाई करे गे हवय। अउ इहाँ एक 2.5 साल पुराना जो मौर्य काल के जो कुआं हवय, ओहू ह मौजूद हवय। सबले पहले आप मन ला मैं शिवलिंग के दर्शन कराहूँ। ये जोन शिवलिंग हवय, ओह जब खुदाई करे गे रिहिस हवय, तब के निकले गे हवय। अउ यहाँ पे जो नंदी हवय, ओला अभी स्थापना करे गे हे, बताए जाथे स्थानीय लोगन मन ह। लेकिन जोन शिवलिंग हवय, ओह पुराना शिवलिंग हे। अउ ये जो जगह के पूरा नाम हवय ना, एला सीताबाड़ी गुफा के नाम ले जाने जाथे। आप मन ह देखत हो, त ये शिवलिंग के स्थापना करे गे हवय, अउ एकना ये जो नंदी हवय, एला अभी बनाए गे हे। लेकिन जोन शिवलिंग हवय, ओह जब खुदाई करिस हवय, तब से निकले हवय, अउ शिवलिंग ह यही जगह रखे गे हवय। वो जो पत्थर हवय, ये जतेक भी हवय, ये सब जमीन ला खुदाए हुए। आप मन ह सिरपुर गे हो, त सिरपुर में देखे हो ना, पुरातत्व विभाग के जतेक भी खुदाई से जो जो निकले हवय, ओला वैसने ही सेम राजिम के जो सीताबाड़ी हवय, यहाँ भी निकले गे हे, लेकिन आधा से ज्यादा लोगन मन ह एकर बारे म नइ जाने। लेकिन मैं आप मन ला चारों तरफ दिखाहूँ ना, त ऐसे लगथे कि यहाँ पे पहिली कोई राहत रिहिस होही, एकदम किला की तरह बने गे हवय। अउ एकन जोन आधा जो रिहिस हवय, जोन खंभा जैसे रिहिस हवय, उमन ह टूट टूट गे हवय, लेकिन जोन मंदिर हवय, ओला अब भी सुरक्षित रखे गे हवय। मंदिर में आके जोन भक्त मन ह रथे, उमन ह पूजा पाठ भी करथे, लेकिन ज्यादातर यहाँ लोगन मन आए एकर सेती नहीं, काबर कि एकर जोन खोज होए हे, एला ज्यादा दिन नहीं होए, अभी अभी एकर खोज होए हे, जेकर वजह से लोगन मन ह यहाँ पे पूजा पाठ करे के लिए, शिवलिंग के लिए नहीं आए। लेकिन ये काफी पुरातात्विक हरे, काफी पुराना हरे, जेला जमीन से खुदाई करके निकाले गे हवय। अउ आप मन ला एकर सबसे खासियत यहाँ के जोन कुआं हवय, जोन कुआं हवय, ओह मौर्य काल के कुआं हवय, अउ जो कुआं हवय, ओह 50 फीट से गहरा हवय, ऐसे कहे जात हवय पुरातत्व विभाग के अनुसार। हमन ह सीधा आप मन ला कुआं ला दिखाए के कोशिश करथव कि मौर्य काल के कुआं हरे, जेला अभी पाट दे गे हवय, लेकिन बहुत पुराना कुआं हे, 250 साल पुराना कुआं हे, जेला आप मन ला अभी दिखात हव। अउ ये पत्थर मन ला भी देखो, एती चारों तरफ भी देखो, त कतेक सुंदर हवय। एकर जोन दृश्य हवय, एहा लगे हुए हे, लक्ष्मण झूला के पास से लगे हुए हे। लोगन मन ह आथे तो भगवान के दर्शन करके चले जाथे, लेकिन ए जगह नहीं पहुंच पाए। लेकिन अगर आप मन ह राजिम आथव, त ए जगह ला भी देखव, काबर कि आप मन ह यहाँ आहू, त देखे से बहुत से चीज पता चलथे, नॉलेज पता चलथे। फिलहाल आप मन ला मैं जोन कुआं हवय, ओला दिखाथव। ए जो टीना में जो नीचे ढके हवय, वही कुआं हवय, जेला पाट दे गे हवय। सीधा जाके देखथन कि ये कुआं के का खास हवय, काबर कि जोन पुरातत्व विभाग हवय, ओकर कहना हवय कि जोन कुआं हवय, वो 2.5 साल पुराना हरे, अउ मौर्य काल के दौरान वो जो कुआं रिहिस हवय, ओकर निर्माण करे गे रिहिस हवय। मैं ह नीचे जाके दिखाथव। कुआं हवय, जेन ह मौर्य काल के रिहिस हवय, देख सकत हव, अभी एला पाट दे गे हवय। एकर चारों तरफ मिट्टी हवय, अउ ये जो कुआं के खासियत तो ये हे कि 2.5 साल पुराना हवय, लेकिन ये कुआं ला अभी रखे गे भी गे हवय। देखत हव कि एला संरक्षित रखे बर एक ना टीन वीन लगाए गे हे, एक ना लोहा के ग्रिल लगाए गे हवय, अउ एला संरक्षित रखे गे हवय। अगर आप मन ह आवत हव राजिम, त आपो मन ह ए जगह म घूमे ला आहू। अगर दर्शन करे बर आथव, त ए जगह ला घूम फिर के जाहू। फिलहाल ये जो पूरा वीडियो रिहिस हवय, एला लेके आप मन के का कहना हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ वैसे ही खबर के लिए सुजी भास्कर के संग जुड़े रहव।